हाय गाइस देखो आज आम बाड़ी खेल हो गोटे भिडियो बनैली खाली आप होली को बहुत मजा नहीं देखो आम बाड़ी खेल हो बजार पर गाड़ी सब पूरा जाम केते गाड़ी देखो पूरा जाम सब देखो बाड़ी खेल हो बगिकाल जो छुट्टी देला सुंदर पिला छोट छोट पिला बाड़ी खेल देखो समस्त केते छोट पिला खेलुछंती आम बड़ पिला कहया गले कहीं ना आउ खेलु ना आम बड़ पिला खाली परीक्षा अच्छी 10 परीक्षा से खेलु ना आगु परीक्षा अच्छी से पास करेंगे आर्मी चाकरी करपारती से खेलु ना केते जाम आपण मैंने बहुत मजा करते काली आज भी बहुत मजा कलु और आज देखो आमर बाड़ी खेल उत्सव अनुष्ठित होम गाँ बजार में देखो केते गहली हेवी गहली गहली लगी रही बहुत उत्साह आनंद नहीं देखो केते बाड़ी खेल देखु केते गहली हेवी जाम पूरा समस्ते गाड़ी जगियारे व्यस्त गहली हो कहीं भी गहली को ये कर पारना साइकेल कौड़े बुरे बाहर साइकेल मकर भाई ये हूँ मकर भाई गाड़ी जगुची गाड़ी जगु पूरा छोट छोट पिला माने मोर ठू आउ छोट चतुर्थ सप्तम सब पढ़ुंट देखु गहली पछरे चिकुनु आ गुडू आपर लिपू बांक आ सान बगी